शिव स्टँड इथं मोबाईल काढतात बस कधी दाखवा मला लागलाय पीछे पड़े सावजी पड़े डोमा आहे ना गोल्डन डोमा गोल्डन डोमा इतना लंबा लाइन डाला तो हिजली रे थोड़ा भी शिंगाड आहे शायद हां शिंगाड आहे कॅटफिश कॅटफिश किती फिश बोलले रे 2 फिश देसी है देसी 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 टेंगना है देसी है ना नहीं नहीं शिंगाला ही है ऐसा कलर भी उसका गोल्ड है पानी में काफी टाइम से है ना सावन का मन नहीं लगा रहा है खासा जिंदा था साला आ गया पाव किलो कुंटा ऐसे ही निकल गया अभी भारी वाटते ये रोटला आगतीच ठेवला होता याच्यात काटे तोडता येणार नाही मागच्या नाही तोडणार म्हणून कैची पाहिजे त्याला बस भिंग काढ फक्त व्यवस्थित बाकी काही गरज नाही मेन भिंग आहेत खाली ठेव आणि हे वेट मागे वेटच नाही अरे दगड बांध दगड बांध ना दगड कमी आहे दाम तो बड़ा गया पानी दिलं पाणी
पानी का बॉटल है ना और कितनी है ना? वीडियो में दिखाया देखो दे दे एक भी नमक स्वाद के अनुसार थोडा आणखी माझ्या होता टाकावा थोडासा बस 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 खूप जरा जास्त आला हा बदल बंद करो स्वाद आ गया स्वाद ओजी स्वाद लो भाई भाई लायटर बेक ना चंदू बस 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 जास्त होतो आणि आपलं चिंचेचं पाणी टाकलं वो ठीक है ऐसा खजवा दिया तो बाय यमी लजीज स्पॉट लगेच तो पण फ्राय करू फिंगर मार्क लेके जाएगा कितना बड़ा पत्थर रखा है फिर भी लेके गया तो कितना बड़ा मच्छी रहेगा वो आएगा भी वो लाइन से तोड़ के आएगा। ये पानी फेंक देना इधर से नीचे से थोड़ा स्लाइड कर दे फेंक दे उंगली दबा उधर उंगली दबा उंगली दबा से मच्छी गिरेगा देख मच्छी गिरेगा संभाल बस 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 हैंडलाइन पे निकला है रॉड से ए छड़ी छड़ी से बहुत ताकत किया होगा ये। हाँ खेल इसको लगा चद्दू क्या साइज था 1.5 1.5 किलो 1 किलो 300 तिखट असेल मस्त थोड़ा टाइम राहू दे जरा रहने दे 15-20 मिनट रहने दे उसको मसाला उठेगा ना मजा आएगा। ऐसे ही एक लगा तो क्या भूख में मसाला एक साइड रहते यार मतलब बाइक है तेल बाहेर आलं बाहेर पडलं ते चालेल तवा इस साइड आहे ना रे खड्डावाला पाहिजे एवढ्या हवेमध्ये मच्छी फ्राय करतो चाकू धुआ मस्त टेस्ट लागेल रे तांबडा वाचा ताम फ्राय हळू मस्त आले मीठ मसाला एकदम परफेक्ट लेवल बहुत बढ़िया आप भी खाइए आइए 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 खाइए